बाबू, बाबू गो, बाबू। अरे बीड़ू, क्यों नहीं सुन रहे तेरी बात अंकल? अपुन बुला कर देखें क्या? ले तहीं चिल्ला देख ना भाई, क्या पता तोरे आवाज सुनही त। अंकल, ओ खोपड़ी आ रहा है अंकल। अबे साले, तो चिल्ला के तो साले ते गारी देता है। अरे वो खोपड़ी खुजा रही ना थी, इसीलिए अपन खोपड़ी वाला अंकल बोला, और कुछ और खुजाते, कुछ और अंकल बोलता अपन। अब चुपचाप बैठे रही साले, इसे मारा मारा 2022 से निकल के 2023 में फेंकाबे। तो क्या करे यार, अंकल तो सुन नहीं रहे बात। अरे बीड़ू, एक कहावत है, जब कोई आदमी दूरिहा नहीं सुने ना, तो कान के तीर में चिल्लाना चाहिए। बाबू, का हो बेटा, कुछ कहत रहिस का रे? हाँ, का हो बोल। त बाबू, ते कान में पोनी काबर लगाए हस गा? मोर कान, मैं कहीं लगाऊं? तोर कान? कान, कान। तुमन ला का होगे? अरे बाबू, मोला टेंशन होवत हे गा। अबे तोला का टेंशन होथे रे? मैं साले ती भात साग रांधत हंव, पूरा गोबर कचरा करत हंव, तोर दाई ह ओती मइके नहीं आत हे, साले तोला का टेंशन होवत बे? अरे बाबू, मोला थोड़ था टेंशन होथे, दित्ती कन टेंशन होत मोला। अब बोल का टेंशन? अरे बाबू, ये साल सेंटा क्लॉस आही धन नहीं गा? अरे बेटा, एला सेंटा क्लॉस जाने, आही धन नहीं तेला। पर तोला काबर लगत हे कि नहीं आय करके? अरे बाबू, इतना जाड़ हे, घाम नहीं करत हे, निपोरी हे, त सेंटा क्लॉस आही धन नहीं कि मोला टेंशन होवत हे। हेलो, कौन? Santa Claus. काकर ब्लाउज? अबे ब्लाउज नहीं तो सेंटा क्लॉस। हाँ, मैं होटल बंद से दिलेश बोलत हंव, का काम हे तेला बता। बे, कोई मजाक करने के टाइम है, घर में कोई आवे तेला फोन देबे निपोर। इधर तो बाबू का है, सांता क्लॉस के फोन आहे। दे। हेलो। हेलो, मैं नॉर्थ पोल से सेंटा क्लॉस बोल रहा हूँ। हाँ, मैं दिलेश के पापा बोलत हंव, का होगे तेला बता। इतने बड़े आदमी होकर मजाक करते हो, शोभा देती है? किसी और को दो फोन। ले बेटू, बात कर। क्या अपन बात करेगा? हाँ ते। ले बेटा, वही मैं जात हूँ। ले ठीक है, जान बाबू। हेलो। हेलो, मैं नॉर्थ पोल से सेंटा क्लॉस बोल रहा हूँ। हाँ, मैं बड़े के छोटे भाई बोलत हंव। अब बहुत हो गया, तुम लोग बहुत मजाक कर रहे हो, मुझे गुस्सा आ गया, मैं किसी को गिफ्ट नहीं दूंगा। क्यों गिफ्ट नहीं दोगे? क्या तुम सांता क्लॉस हो? हाँ, और मैं जब नाराज हो जाता हूँ ना, तो किसी को गिफ्ट नहीं देता। क्यों नहीं दोगे? तुम्हारे बाप का राज है क्या? बाप का नहीं, सेंटा नाराज है। आप भी मोला बात करन दे। हमन कइसे मालूम थे कि सेंटा क्लॉस हरस करके? त का लिख के दंव बे? तो ते सेंटा क्लॉस हरस त हमर घर म आना गिफ्ट दे बर। मैं ए साल तुहर मन के घर म नी आंव। तुमन ल मैं अपन घर म बलाहूं कहत रहेंव, लेकिन तुमन तो निपोरे तैसे, ऐसे, तैसे करत हव, तुमन ल मैं गिफ्ट नहीं दंव। नहीं देबे साले, तोर कुला म बोज के निकाल दहूं मैं अपन गिफ्ट। का? उई, जैसे सुने डोकरा। नहीं देहस, का कर लेबे निपोर? अबे तो मिल के साले डोकरा तोर ना, ऐसे तैसे तोर हड्डी पसली तोड़ ताड़ के पूरा एक कर दहूं, तोर दाढ़ी में ना आगी लगा दहूं साले। क्या वैसे करोगे? हाँ बे, उसने बे डोकरा। बड़ा अजीब आदमी हर बड़ी फोन रख दी। साले थोकन का हम कहाँ फोन रख दी। साले खराब मत बुलाओ, साले सांता क्लॉस। अरे बीड़ू गुस्सा क्यों कर रहे यार बाप तू? अरे फिर कॉल आ गया। हेलो, हेलो, कौन? अबे साले गेट पर कौन होते आए, जा देख बे। अरे, अरे, ठीक है रे बाबा, अपन जा रही ले। जय जोहार संगवारी, जैसे कि आप मन देख सकते हो, मैं छोटे, मैं इमन ला आज सेंटा क्लॉस बन के, मतलब कॉस्ट्यूम नहीं मिलिस ना, तो इसी में धर के आए हूँ। इमन ला मैं स्पेशल गिफ्ट देने वाला हूँ, मजा आही, अपन जुड़े रहो। क्या है रे बाप? तो बेटा, मैं सेंटा क्लॉस हरंव, तोर बर स्पेशल गिफ्ट लाए हूँ मैं, हाँ। अरे बीड़ू, सेंटा क्लॉस आया है। सेंटा क्लॉस आया है? धर के साले गंदा रे। अबे। bass.